बारात में ज्यादा देर तक लड़की अगर नाचत बाटे तो ओकर इज्जत जान तक के ना होला। भाई साहब, अगर बाराते में लड़के ज्यादा देर तक नाचत हवा तो सब तुरंत कहला कि कुल पियले बाटे। भाई साहब, इ लोग के कुछ मिले चाहे न मिले लेकिन पियले का सर्टिफिकेट जरूर मिल जाला। अगर भाई साहब के हुआ कि इनके पानी पूछ लेला कि चला लोगन पानी पीला, अब भाई साहब कहिए ना अब हम नाचब, तुरंत उनके साथे वाले आदमी कहना छोड़ा इनन के जाए हटावा कुल पियले बाटे। ओकरी बाद जब भाई साहब नाचत नाचत लोग थक जाना तब जाके इ लोगन पानी खाना खोजन। और पानी तो जानला कि मुश्किल है पिए के मिल जाए, सादा पानी तो मिल जाए, सादा पानी की दिक्कत ना है, मीठा तो शायद मिल जाए। बहुत अगर भाग्यशाली रही हैं तब पई है, नहीं तो पानी से तो जानला कि भेंट नहीं हो। और खाना भाई अगर एडवांस बनल बा तब तक ठीक बा, अगर एडवांस नहीं बनल बा तो जानला कि भाई साहब प्लेट लेके यह डोंगा लगे खाली इन लोगन के नाचते बीती जाई। बड़ी समस्या है लोगन के। एक तो बेचारे परछौनी से लेके अगुवानी तकले, और अगुवानी के 1-2 घंटा बाद ले बेचारे नाचल, और ओकरे बाद वहां से फुर्सत पावल तो खाए खातिर नाचल। और भाई साहब कैसो एडजस्ट करके इधर उधर से प्लेटे में बोझ के बैठ के खाए शुरू करना। अब बैठ के कहा खाता केहू, लेकिन इन लोगन के समय में सब खाली रहला, बैठो के मिल जाला, मेजो लगल रहला, आराम से कुर्सी उर्सी लगल रहला, बैठ के खा लेना। अगर हमें से इनके साथे का कोनो पहले खा लिहले बा तब तो जानला कि भाई साहब ओकर खैरियत नहीं बा, तब भाई साहब गाड़ी दे के पार्टी डालला। और अगर कहीं उ कह दिहले कि भावा हाई सब्जिया बहुत नीक रहा तब तो जानला इन्हन पजन के चुरकी और खड़ी हो जाले। तुरंत जानला कि भाई साहब पहला नंबर ओके चट्ठे गाड़ी दी है। ओकरी बाद कहीं देखते तनी कहीं बचल बा, तनी देखते बचल होकर तनी व्यवस्था के ले आते। तो भाई साहब अगर मिल जाला तब तो ठीक बा, और नहीं मिलला तब जानला कि भाई साहब इनकर खाना तब पचला जब इन लोगन ओके गरिया डालला। बतावा ओह आदमी के कौन गलती बा, उ ते अपन चलाकी करके खा लेला। अब तू लोगन नाचत आटा। और सबसे ज्यादा दिक्कत तो ई रहला कि जब इन लोगन के पियले का सर्टिफिकेटवा मिलल रहला ओसे तो और लोग परेशान रहला। नाचत समय तो ना याद पड़ला के का कहले बा, लेकिन भाई साहब जब नचले के बाद इन लोगन के पता चल जाला कि सब कहत हल कि पियले हवा, तब तो जानला कि भाई साहब औरो इ लोग पागल हो जाला, आग बबूला हो जाना। हमन के पियक्कर नजर आवत है। हाँ, शादी ब्याह बात नाचत है तो पियक्कर नजर आवत है। बड़ी समस्या है भाई साहब। जेकर शादी ब्याह नाई भइल बा ते भाई साहब लिमिट में नाचे, उतना देर तक नाचे कि सर्टिफिकेट न बन पावे। नहीं तो अगर सर्टिफिकेट बन गई तो जानला कि मेहरारू हाथे छूट गई। सीधा साधा के बियाह भइल तान भइल बा जमाना में, बेचारे परेशान बाटे। और जे के पियक्कड़े का सर्टिफिकेट मिल जाए कितना परेशान हो, सोचे वाली बात है।